अरे एक कुल फोन हो लास्ट में 27। अरे मेरा ससुर जी का फोन आ गया, मेरा ससुर जी का फोन। उनको पहले उठाओ दो जल्दी, बाप रे। हेलो हेलो। हाँ गोड़ लगता नहीं बाबूजी, का हाल बा? खुश रहो बाबू, लेकिन एगो बात बा। हाँ बताई बताई, कौन बात बा बताई, जल्दी बताई। अरे बाप रे, खाना बाबूजी कहाँ बा? बाबूजी तो गइल हन ओने लुकाइल बाड़े जी। का तुम होई कोची तुम भइल बा ओई में? देखा ना अपना बाबूजी के कह दिया कि हई लॉकडाउन लागल बा, अब में बियाह कैसे होई? लॉकडाउन लागल बा, बियाह कैसे होई? बने कोई के का चाहता ने? पढ़ावे के पड़ी ना, तब साल भर बादे बियाह होई। का बियाह साल भर बाद होई? आई हो मोना, हमनी के तो बियाहवा खा गइल करोन। तेरा याद लागे। Music by Arya Sharma. हाय रे बीमारी आई महामारी, सारा कुंवर कन के हो गइला चारी। भइल जिंदगी हो सबके तबाह बा, ई कोरोना से रुकल मोर बियाह बा, ई कोरोना से रुक गइल बियाह बा। हाय रे बीमारी आई महामारी, सहारा कुआरा कन के हो गइल चारी। ए भैया भइल जिंदगी हो सबके तबाह बा, ई कोरोना से रुक गइल बियाह बा हो, ई कोरोना से रुकल मोर बियाह बा। बड़ा खुश भइनी जब भइल देखा देखी, बात भइल पक्का फेरू भइल छेका छेकी। ए भाई सुनना, हो बड़ा खुश भइनी जब भइल देखा देखी, बात भइल पक्का फेरू भइल छेका छेकी। सब माटी में होनावा पौने का से होते रहे बात हो, तीसरा में तिलक रहे, चौथे बारात हो। लॉकडाउन से निकलत याह बा, ई कोरोना से रुक गइल बियाह बा हो, ई कोरोना से रुकल मोर बियाह बा। ए भाई Music by Arya Sharma. भइल रहे साटा सारा टेंट समियाना के, बनल प्लान रहे बफ सेट खाना के। ए भाई सुना ना, हो भइल रहे साटा सारा टेंट समियाना के, बनल प्लान रहे बम्पर खाना के। भाग मोर फूटल, काम सारा रुकल, तनहा विकास बने घरवे में छूपल। ई जवनिया के लाग गइल पाहबा, ई कोरोना से रुक गइल बियाह बा हो, ई कोरोना से रुकल मोर बियाह बा। अरे बाप रे बाप।